वो भिखमंगा हे, ओकरे घर, ओकरे घरवाली, ओकरे दार, तेमे भिखारी असन वो चिचियात रहे। अउ ओतकी थोरे, ए टूरा टूरी मन चांटी असन कर डारे। भगवान कसम, ये मोबाइल फोन के आय, आधा आधा रात ले गोठियात रथे जी मोबाइल में। हमन कई जगह आ जात रथन त देखथन, वो जतका प्रधानमंत्री का फोन नइ आय ना, ततका वो टूरा टूरी मन का फोन आथे। 3 बजे रात के, 2 बजे रात के रद्दा मन में, यानी मोबाइल में चिपके रथे टूरा मन। हाँ, त आधा रात के का ओकर मौसी फोन लगात हे, नइ बिगड़ जात हे। अउ अब्बड़ टूरा मन के बात नइ हे, टूरी मन घलो चांटी असन कर डारे, नान नान लिटी लिटी हावे ते मन। ओ मन मोबाइल धरत हे, वो कहत हे, "हाँ, क्या कर रहा है मेरा बापू?" ओकर बापू ओकर मोबाइल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। ई सब चीज ला सुधारना हे, कथा काला कथे, जेमे जिंदगी के व्यथा मिट गे, तेकर नाम कथा। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 मन के तरंग मार लो, हो गया भजन। मन के तरंग मार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। प्रेम से बोल सीताराम भगवान की, जय हो। दुर्गा मैया की, जय हो। राम देवी देवताओं की, जय हो। हाथ ऊपर करके बोले हैं सबला, जय जय गुरुदेव। जय गुरुदेव। बोले, गुरुदेव कहा थे? अरे गुरु के नाम लेना हे ना, जे गुरु के दया से आज जगह जगह जाय ल मिलत हे, ओकर नाम होना जरूरी हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय हो। आओ, सुंदर कथा प्रसंग में गोता लगाबो। कथा प्रसंग हे सुंदरकांड। अरे पुर रखवार देखि बहु कपि मन कीन्ह विचार। अति लघु रूप धरहु निसि नगर करो पैसार। अति लघु रूप धरहु निसि नगर करो पैसार। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। पुर रखवार देख बहु कपि मन कीन्ह विचार। नहीं, लंकापुर में पहुंचे लगे, अरे हनुमान जी माता सीता के तलाश करे बर निकल गे। अब माता सीता के तलाश करे बर काबर गे? वो चोट्टा चोरा के लान डार रहा हे। अपन रावण हवो। राम के काज करे बर देख, भगवान के काम करे बर अगुवा ना हनुमान जी। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ लंकापुरी काय के हरे लंका, वहाँ पूरा सोने सोन के बस्ती। अरे माता पार्वती बनवाय रिहिस हो। अरे बात में बात खुल जाथे, पता लग। हाँ, भगवान भोलेनाथ लेवाक ले जात रिहिस हे, अउ लेवाक लेके डायरेक्ट कैलाश पर्वत में लान दिस गा माता पार्वती ला। पार्वती लेवाक लान के बैठार दिस। अरे देखो बने असन पथरा देख के बैठ जात। अब बने असन पथरा देख के बैठ गिस हे माता पार्वती कथे आई, ये कइसे दई हे पथरा बस ल देखात हे, कैलाश में कहाँ के तोर बर गद्दा वद्दा रही रे? हाँ? पथरा साला देख, बने पथरा देख के बैठ जाके प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने किहिस हे, त तो माता पार्वती देखे लगे का बढ़िया असन पथरा देखी तब बैठी। भगवान भोलेनाथ लेवाक लानिस अउ आँखी काला मूंद के बैठ गे। आँखी काला मूंद के बैठी त माता पार्वती कथे आई, ए कइसे दई, हमला लेवाक लानत हे, न गोठियात हे, न बतरात हे, अउ आँखी काला मूंद के बैठ गे। अउ भोलेनाथ का एक घाव कहूँ आँखी काला मूंदे, वहाँ सैकड़ों बरस बीत जाय, लेकिन आँखी नइ उघारे। अउ बीच में कहूँ जबरदस्ती उठातिस ना, त वो जरे भुंजाय बर रहत मन उठा। अब कामदेव मिले सागे जी, अब भोलेनाथ के सत साढ़ू हे कामदेव। दक्ष प्रजापति के सात ठिन बेटी, जेमे सबले बड़े बेटी के नाम रहिस सती, जेला शिव जी बिहाव करे, ओकर बाद रति, जेला कामदेव बिहाव करे, ओकर बाद शची, ओला इंद्रदेव बिहाव करे, अउ 27 झिन ला चंद्रमा बिहाव करे। ओ नानकुन दिखत हे चंदा के 27 झिन बई, हमन एके झिन के फेरा लग मर जात हन। ओकर 27 झिन ओ नानकुन दिखत हे, भोरहा बुझात हे। प्रेम से बोल शंकर भगवान जय हो। कामदेव जर के भुंजा गे ना, भगवान भोलेनाथ के सत साढ़ू हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब सत साढ़ू जर के भुंजा गे, त तो रति पहुंच गे गा। अरे भांटो, अइसे कहा भांटो, हमर छत्तीसगढ़ी में जोरदार शब्द हे भांटो। त आजकल के मन छत्तीसगढ़ी गोठिया बर